Today 6th of February, আজকে টাইম টু টক, প্রত্যেক জিনিসের টাইম টু টক ডে। যেমন এর পরে যখন ভ্যালেন্টাইন উইক শুরু হবে তখন আপনারা সবাই লাফালাফি করে বেড়াবেন, রোজ ডে, হাগ ডে, চকলেট ডে, কিস ডে, ভ্যালেন্টাইন ডে, টেডি ডে, প্রত্যেক দিন এক একটা। কারণ এই দিনগুলো রাখা হয়, তার মানে এই না যে শুধু একটা দিনই আপনি মাদার্স ডে মাকে চিন্তা করবেন। মা ইজ চিরকাল মাদার। সিমিলারলি আমরা এই ডে গুলো তৈরি করি তার কারণ আমরা যখন একটা জিনিসকে গুরুত্ব দিতে চাই। আজ চারিদিকে মেন্টাল ইস্যুস, মেন্টাল প্রবলেম যেভাবে বাড়ছে, ইন্ডিয়া হ্যাজ গট ওয়ান অফ দ্য হাইয়েস্ট রেট অফ সুইসাইড। আজকে মেন্টাল ইলনেস স্কুলে, কলেজে, কাজের জায়গায়, সব জায়গায় লোকজন যারা একা থাকছে, বিদেশে পড়তে গেছে, বিদেশে চাকরি করছে, লোনলি ফিল করছে, দে ওয়ান্ট টু টক, কিন্তু কার সাথে কথা বলবে? সেই জন্য 6th of February কে ডেডিকেট করা হয়েছে টাইম টু টক। আর আজকে আমরা, দিস ইজ আসিফ ইকবাল, ইজ অ্যান অ্যাসপায়ারিং ফিল্ম ডিরেক্টর, অ্যান্ড উনি একটা স্ক্রিপ্ট লিখেছেন। সেই সিনেমাটার নাম হচ্ছে টক দ্য ভয়েড। আমরা যখন কথা বলতে পারি না, মনের কথা কাউকে বলতে পারি না, মনের মধ্যে একটা শূন্যতা তৈরি হয়, সেই শূন্যতাটা হচ্ছে দ্য ভয়েড। সেই জন্য আমরা এনকারেজ করছি সবচেয়ে ভালো লোকজনকে জানানোর উপায় সিনেমার মাধ্যমে। সেই জন্যে this is the things we are launching the today the poster, আর আমাদের ফিল্মের শুটিং শুরু হচ্ছে। एंड এটা আসিফ ইকবাল, ওনাকে জিজ্ঞেস করো। ये था कि एंकरेज करना, टू मेक फर्स्ट क्रिएट अवेयरनेस अबाउट मेंटल हेल्थ, दूसरा टू एंकरेज पीपल के टॉकिंग का जो पावर है, पावर ऑफ कॉन्वर्सेशन बहुत बहुत महत्व रखता है, बहुत इंपॉर्टेंस रखता है। क्योंकि अगर आप देखते हैं मन का बात अगर आप किसी को बोल पाए, ये बहुत बड़ा ब्लेसिंग होता है। बिकॉज अगर आपके अंदर से वो बात निकल गया तो सामने वाला सुनता है, सामने वाला मे भी आपको 2 सजेशन देते, अगर 2 सजेशन नहीं देते, अगर आपका बात सुन ले तो आपके अंदर में कुछ बिल्डअप नहीं हो रहा है, कोई तरह का इमोशनल बैगेज आप लेके नहीं चल रहे, यू फील फ्री। तो उसको लेके ये फिल्म हमने बनाई है। ज्यादा तो ट्रैवल नहीं कर पाएंगे, बट यही है कि द होल आइडिया इज दैट वी वांट टू एनकरेज पीपल टू टॉक, टू स्टे पॉजिटिव, टू एक्सेप्ट इफ दे आर हैविंग अ प्रॉब्लम, टू अंडरस्टैंड द इम्पोर्टेंस ऑफ मेंटल हेल्थ। एक्सपीरियंस कैसा था? अभी हम शूट करना स्टार्ट करेंगे, वी आर येट टू स्टार्ट द शूटिंग। কবে থেকে স্টার্টিং হচ্ছে? इसी महीना वी आर स्टार्टिंग, दिस मंथ ओनली विल स्टार्ट द शूट। অলরেডি কি এই ফিল্মের যেসব সিলেক্টেড आर्टिस्ट everything is ready, we are just going to shoot, edit and launch, বাকি সব কিছু রেডি আছে। আজকে এটার উদ্দেশ্য হচ্ছে বিকজ টুডে 6th of February, this is a day when we আমরা সবাইকে এনকারেজ করি, let's talk, and we thought it's the right day to come up with a poster and announce the film that আপনি নিশ্চয়ই কোনো না কোনো সময় নিজে অনুভব করেছিলেন যে আমি কিছু বলতে চাই কিন্তু কার সাথে কথা বলবো। সেই ফিলিংসটা যাতে অন্য কোনো লোকজনদের না হয়, সেই জন্যই এই উদ্দেশ্য, সেই জন্যই আজকের দিনটাকে চুজ করা। আর সেই জন্য আমরা সবাইকে বলতে চাইছি লেটস টক, লেটস টক, it's time to talk. থ্যাংক ইউ। আপনার নাম? ডক্টর পূর্ণেন্দু রয়, আমি চেয়ারম্যান জেনেসিস গ্রুপ অফ কোম্পানিজ। আমরা ওরায়ন প্রোডাকশন থেকে আমি, ডক্টর অলিভিয়া ডানলপ, সাইমন ডানলপ আমরা প্রডিউস করছি। উনি স্ক্রিপ্ট রাইটার অ্যান্ড উনি ডিরেক্টর আসিফ ইকবাল। তার কারণ হচ্ছে অ্যাজ এ ডক্টর আমি সার্জন, আমি যে শুধু অপারেশন করবো বা জেনেসিস হাসপাতাল চালাবো তা না, আমাদের উদ্দেশ্য হচ্ছে সমস্ত কিছু সমাজের প্রবলেমগুলোকে আইডেন্টিফাই করে সবগুলোকে হ্যান্ডেল করা। থ্যাংক ইউ, থ্যাংক ইউ, থ্যাংক ইউ সো মাচ। এখন এটাই এনকারেজ করার এনকারেজ হবে মানুষ। তো এই যে মুভিটা করছেন নেক্সট, এটা কি আপনার প্রথম মুভি? এটা আমার প্রথম মুভি নেই, দিস ইজ মাই সেকেন্ড ফিল্ম। My first film was also a short film that was a drama based on a father and son relationship, and it was released on an OTT. এমন চিন্তা ভাবনা হঠাৎ দিন কি About talk, the film talk के बारे में आप पूछ रहे हैं? हाँ, talk के बारे में बिकॉज मैंने अपने आसपास देखा, मेरे फ्रेंड्स, मैंने कलीग्स को, मैंने ये प्रॉब्लम्स को सामने से देखा है अपने दोस्तों के बीच में, अपने कलीग्स के बीच में, कि उन लोग के लाइफ में सब चीज़ ठीक है,
एवरीथिंग इज ओके, दे हैव अ हैप्पी फैमिली, अच्छा काम है, एवरीथिंग इज, बट कहीं ना कहीं एक वॉइड है उनके लाइफ में, और उनको एक लोनलीनेस है कहीं ना कहीं। हाँ, सबको है, सब कुछ होते हुए भी एक लोनलीनेस जो क्रिएट हो गया। तो कुछ लोग तो बात कर लेते हैं, बट कुछ लोग जो होते हैं रिजर्व होते हैं, बात नहीं करना चाहते, उनका क्या? दे कैन ऑलवेज गो फॉर मेडिकल हेल्प, बिकॉज आजकल जो भी साइकोलॉजिस्ट होते हैं, मेडिकल एक्सपर्ट्स होते हैं, दे मेंटेन प्रिवेसी। अगर आप उनके पास जाएंगे तो दे मेंटेन के, भाई वो पेशेंट का नाम नहीं बोलेंगे किसी को, एंड दे विल नॉट इवन गो एंड डिस्कस इन द सर्कल। तो ये भी एकदम encourage करने के लिए, सो दैट पीपल शुड गो एंड टॉक। अगर उनको लगता है कि मैं अपने फ्रेंड या फैमिली से बात करके मुझे कोई हल नहीं मिल रहा है, सो देयर आर मेडिकल एक्सपर्ट्स, देयर आर साइकोलॉजी, उन्होंने पढ़ाई की है साइकोलॉजी की, साइकोलॉजी उनका ये काम है, दे कैन गिव यू द बेस्ट एक्सपर्ट एडवाइस। এই মহিলাদের থেকে কি ইমপ্রুভ হবে সমাজের? देखिए, हमारा एक बहुत इम्पोर्टेंट कोशिश तो ये है कि हम एनकरेज करना चाहते हैं, बिकॉज सिनेमा बहुत पावरफुल मीडियम है। लोग फिल्म इज फॉर एंटरटेनमेंट, यस, बट फिल्म के थ्रू आप अगर एक इम्पोर्टेंट मैसेज दे सकें लोगों को, तो कहीं ना कहीं इतना सैड इंसिडेंट्स आजकल सुनने को मिलता है कि कॉर्पोरेट वर्क प्रेशर में आके किसी ने सुसाइड कर लिया, तो किसी ने डाउरी के लिए सुसाइड कर लिया, और किसी ने बैंक लेंडर्स का भी, मैंने थोड़ी देर पहले मैं न्यूज़ पढ़ा था यहाँ आने से पहले, कि बैंक लेंडर्स के बहुत बार जाने से किसी ने सुसाइड कर लिया। सो बी इट अ मैन, बी इट अ वुमेन, मैन हो, वुमेन हो, या कोई भी रीज़न हो, ह्यूमन लाइफ बहुत प्रीशियस होता है। तो इस स्ट्रेस में आके, इस सर्कमस्टेंसेस में आके इतना बड़ा अगर स्टेप ले रहे, तो कहीं ना कहीं बात करके, टॉक में बहुत पावर, टॉक में बहुत पावर होता है, कॉन्वर्सेशन में वॉर रुक जाते हैं कॉन्वर्सेशन के इससे करके। तो एक अंदर के वॉर को भी हम उसको कहीं ना कहीं सुलझा सकते हैं थ्रू टॉकिंग। सो दैट वाज द होल आइडिया, टू एनकरेज सोसाइटी। আমরা just poster launch টা করলাম because it's very important before the movie that we kind of make a buzz. Talk the word is very close to our heart. Why? Because we have seen patients, patient parties, our relatives, friends who always want to talk. But that is what we are trying to emphasize from the Genesis group and also from Orion Entertainment, that we believe in content. Because as far as we all know that content is king. And I feel this content is very relevant today because of only one factor, that everyone, be it the Gen Zs, be it the Gen X, be it the millennials, everyone wants to talk, but they don't have anyone to talk to. Be it in the relative circle, be it in the friend circle, we all feel that, okay, fine, there's someone that we can talk to. But at the end of the day, whenever we hear that, na, ei lokta ki onno kauke kichu bole diyeche, which is very personal to anyone, then what happens? So then they lose that kind of trust. So I think this movie is going to be very relevant. It's a short film that we are making from Orion Entertainment, which is also known as Orion Production and Communications Private Limited. And again, I would say this is the content which everyone wants to listen to, everyone wants to understand. The key korbo amra. কতদিনের মধ্যে মোটামুটি আমরা হলে we are trying to do it as soon as possible, but aajke just on the poster launch korchi, so that is the main thing that we are doing today. And I think it's very relevant to our day and age. So beginning of the year, I would like to wish everyone a very happy new year, and we are coming up with other movies also, but this would be one of the first in 2025. আচ্ছা, পোস্টার করে লঞ্চ করে পোস্টার নিয়ে এখানে কিছু করে like, what do I say? I think it's very important that we need to talk. I think that's the main thing, and that is what we are promoting now. আসিফ যে আমাদের ডিরেক্টর আছে, আসিফ ইকবাল, উনি অলরেডি একটা মুভি করেছিলেন, তার সূত্রে এটা উনি আমার কাছে নিয়ে এসেছিলেন যে this can be a content which we can maybe take it to the mass, and that's what I thought, like, yes, it's very relevant, and that's why we are doing the film. So I think that is what it is. Yes. My name is Dr. Olivia Danda. I am the director of Orion Production and Communications Private Limited, also the director of Genesis Group of Companies. Thank you. দেখতে থাকুন, সঙ্গে থাকুন বেঙ্গল নিউজ টিভি।